अनिल, तुमने अपने बारे में कभी कुछ नहीं बताया। मेरे बारे में बताने की क्या जरूरत है? मैं तो जैसा हूँ, सब जाने। अच्छा चलो, ये बताओ, तुम कौन सी क्लास में पढ़ते हो? यार, आज तो बेइज्जती खराब हो जाएगी। या 12वीं में यार, मैं आज लो 11वीं तै आगे नहीं बढ़ सका। तुमने बताया नहीं, तुम कौन सी क्लास में पढ़ते हो? अरे वो गेट के सामी सबसे लास्ट वाली। मैं वाली नहीं, किस क्लास में पढ़ते हो, ये पूछ रही हूँ। हाँ, मैं भी कौन सा फारसी बोल रहा हूँ, मैं भी तो न्यू ही बता रहा हूँ, गेट के सामी जो सबसे लास्ट वाली है, उसमें पढ़ूँ मैं। पागल, जब कोई क्लास के बारे में पूछता है ना, तो ऐसे बताते हैं, जैसे 10वीं, 11वीं, 12वीं। अच्छा, अच्छा, ऐसे आ रही है। आठ कमरे तो इंगे हो गए सूधे, और छह हुए, और तीन होंगे। ऐसे तो मैं 18वीं में पढ़ूं। 18वीं क्लास? ये कौन सी क्लास होती है? तू तो बड़ी बावली है, तेरे तो लिख के गले में तख्ती टांगनी पड़ेगी। सौ बेर समझा ली, गेट के सामी सबसे लास्ट में वाई है। लगता है इसे कुछ पता ही नहीं। चलो, कोई दूसरी बात पूछती हूँ। अच्छा, ये बताओ, तुमने कौन सी साइड ले रखी है? भाई, इसने चाट्या मैं, पता ना सवाल भी कहाँ तै ढूंढ के लावे। तुमने बताया नहीं कि साइड कौन सी ले रखी है। साइड? अच्छा, अच्छा, साइड। साइड तो घर में बस पिताजी और भाई ना मिलने चाहिए, वा साइड ले राखी है। गांव में साइड की कोई दिक्कत ही ना है। और स्कूल में तो भाई गेट पे प्रिंसिपल ना हो तो मेन गेट वाली साइड ले राखी है, और ना तो पिछले वाली साइड है ही पक्की अपनी। क्लास में तो सबसे पिछले वाली सीट है, वा साइड पक्की है, वहां तो हिम्मत ही नहीं कोई बैठ जा। और कापी वापी जच रही हो तो स्कूल के बराबर वाली साइड दगड़े वाली जो है, वा ले राखी है, वा पक्की है एकदम। पागल, मैं उस साइड की बात नहीं कर रही, जैसे साइंस साइड, आर्ट साइड। अच्छा, अच्छा, ऐसे बात है। तो मन्ने दोनों साइड ले राखी है। दोनों साइड? और के, म्हारे दो का आंकड़ा बड़ा शुभ है। देख, हम भाई दो, मेरे आंख दो, कान दो, टांग दो, और साइकिल में पैडल दो, पहिए दो, हैं? और म्हारे भैंस भी दो, और भैंस के आंख भी दो, सींग भी दो, म्हारे गाम के रस्ते दो, और हमने ज्यादातर क्लास दो बार में पास करी है। अच्छा, अच्छा, चुप हो जाओ, समझ गई मैं। अब तो सेंटर भी आ गया। बड़ी जल्दी आया। वाकई, आज तो तुम्हारी बातों में टाइम का पता ही नहीं चला। मैं बात ही ऐसी करूं, अक सामने वाला सुध बुध खो के सुनता ही जा, सुनता ही जा। मैं इंजेलिटेंट इतना हूँ। इंजेलिटेंट नहीं, इंटेलिजेंट। हाँ, हाँ, वही। खैर, हम बात ही ऐसी करें, अब गलत भी बोल रहे हैं तो सामने वाला समझ ही जा।